गणेश पूजाई आई भगवान के कृपा बना रहे मंगल के बारिश होके लड़का जाके कहले के बाबा ये परसौनी गांव में आई आई हमरा बबन जी के द्वारा पर मंगल के बारिश करी मास्टर कि पियर पियर धोती चढ़ पियर जने हुआ पियर रंग लडुआ के भोग लागे रौरा तन फास्ट में ले लो तो लड़का कहले के बाबा हम सुन ले बानी पियर पियर धोती चढ़ पियर जने उड़ा पियर रंग लड्डुआ के भोग लगे पियर धोती चढ़ पियर जने उड़ा पियर रंग लड्डुआ के भोग लगे रौदा गोड़ा बाप गिर के हम नमन करी राउर सुमिरा नमन करी गोड़ा बाप गिर के हम नमन करी राउर सुमिरा नमन करी हम सुनले मानी के बाबा राउर चारों युग में पूजा भइल बा सतयुग त्रेता द्वापर कलयुग सतयुग में पूजा भइल जना बेरा शिव के सती से बियाह भइल ओह बेरा राउर पूजा भइल नाम रहे विनायक गणेश सवारी रहे शेर के और हाथ रहे 10 गो त्रेता युग आई उहे शिव शंकर हो गईले उहे सती पार्वती हो गईली औहु बेरा बियाह भइल शंकर के पार्वती से औहु बेरा बियाह में भगवान गणेश के पूजा कइल गेल वो कौन गणेश रहले नाम रहे मयूरेश गणेश सवारी रहे मोर के और हाथ रहे 6 गो एक समय महादेव के विवाह गंगा जी से भई ओहु बेरा गणेश के पूजन भई नाम रहे सर्पेश्वर गणेश सवारी रहे सर्प के और हाथ रहे 4 गो हमने के कौन गणेश के पूजता नहीं जा गजानन गणेश जे पार्वती पुत्र हवन जकर हाथ 4 गो बा सवारी मूस के बा लड़का कहले के बाबा हथिया के सुढ़िया पवल मनुष्य के सब देवता में पहले होखेला पूजा हथिया के सुढ़ पल मनुष्य के तनवा आ सब देवता में पहले होखेला पूजा नवा बबुआ तो रंजन निराला पूजल चरणवा परसौनी में आके दर्शनवा रंजन निराला पूजल चरणवा परसौनी में आके दर्शनवा
काहे गोलवा पगिर के हम नमनवा करी राउर सुमिरनवा करी पगिर के हम नमनवा करी राउर सुमिरनवा करी तो जे मंगल के देवता हो जकरा पौरा से अइला से सबका घरे मंगल होला तो मंगलदायक भगवान खातिर एक बेर दोनों हाथ ऊपर उठा के और जोर से जयकारा लगा देवे के बा गणेश जी खातिर जकर सर्वप्रथम पूजन होला। बोली गणेश भगवान की।